पोहरणादा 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 पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा दगारणादा चिबरी दुनिया दारणा हो पोहरणादा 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 पोहरणादरणा गुती जमा प कलम नजर जमा प किताब अरमान प ज़िड़ की मुस्के लक तस्वीर प गुलाब दग तस्वीर दे रणा दग मुस्का दरणा पोहरणादा पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा दस्तर गुजल कलू किताब राजे चिखपल कलू किताब चिखपल ژوندون ورکلو چې مکمل کلو کتاب زما استاد رڼا چې پر اختیار رڼا पोहरणादा पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा د ولی خان پوهنتون د مردان پوهنتون د خپلې وینې پشان د پمون ګران پوهنتون د دې بیګا درنا د دې سبا درنا पोहरणादा पोहरणादा